रिपोर्ट सारंग भट्टी जुडो में बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम जे मुस्तक औरतुन के वज़ीफ़े में रक़म न मिलण खिलाफ़ दर्जन औरतुन मीडिया सेंटर जुडो अॻियां एहतजाजी मुज़ाहिरो। उन मौक़े ते साफ़ ऐं नालो दाहिंदे श्रीमती लक्ष्मी गोली, करीमा कुंभार, रेशमा ख़ासकिली ऐं ॿियनि चयो त गुज़िरियल 2 ॾींहंनि खां वाटर सप्लाई तलाउनि वटि सरकारी स्कूल में क़ाइम बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम सेंटर बंदि थियल आहे, जंहिं सबबि रोज़ानी बुनियादनि ते असां सवें औरतूं ॿहिराड़ी खां जुॾे अचण थियूं, पर सेंटर बंदि हुजण करे औरतूं मायूस थी घर मोटियूं वञनि थियूं। हिननि चयो त बरसाति ऐं ॿोड़ सबबि फसल ॿुॾी विया, हारी मज़दूर ॿियनि वेलनि जी मानीअ लाइ परेशान आहिनि। हिन अहिड़े ॾुखिये वक़्त में वज़ीफ़े जी रक़म ॾियण जो सेंटर बंदि करणु अफ़सोसनाक अमल आहे। हिननि चयो त असां अहिड़ी असिस्टेंट कमिश्नर जुडो खे पिण ॾिनी आहे, पर हिल ताईं कंहिं बि लाॻापियल अख़्तियारनि हिन अहम मसइले ते नज़रसानी न कई आहे। हिननि डिप्टी कमिश्नर मीरपुर ख़ासि समेत समूरनि वसवारनि खे अपील कई आहे त फ़ौरी तौर बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम जो सेंटर मुक़ररु करे मुस्तहिक़ औरतुनि खे वज़ीफ़े जी रक़म ॾिनी हलन पिया। अॼु 4-5 ॾींहं थिया आहिनि, रियाते हारियुनि खे पैसा ॾियनि पिया, ग़रीब खे कहिड़ो ॾोह कयो अॼु किरायो भाड़ा ख़र्च करे असीं अचूं पिया पैसा हिते चवंदा ना वञो होॾा वञो नवकोट आहे, नवकोट चवंदा मीरपुर ज़िलो आहे, मीरपुर ज़िले ॾांहुं वञो त चवंदा वञो हेॾा बाबा नूरी क्या असां माण्हू न आहियूं, इंसान न आहियूं, असां भाड़ा ख़र्च करे हैदराबाद खां अची अॼु 4-5 ॾींहं थिया आहिनि असीं रोडनि ते वेठा आहियूं। असांजी इज़त कोन्हे, या इन्ही जी इज़त आहे असां 4-5 ॾींहं थिया आहिनि असां दौड़ूं पिया पैसनि लाइ करे, ॿिया कयूं पिया, रियात ते पैसा हलनि पिया, खोसनि खे पैसा ॾियनि पिया, चांडियनि खे पैसा ॾियनि पिया। चओ ग़रीबनि जो हक़ कोन्हे, बुढ़े आया असांखे पैसो मिले कोन थो, असीं भाड़ा भरे भरे ग़रीब माण्हू मरी राशन आहे तॾहिं बि खणी अची ग़रीब माण्हू अटे में ॿधिया पिया आहिनि। हाणे तव्हां किथे विया हुआ पैसा वठण? असीं जुडे ताल के वठण विया, नएकोट विया, दिगड़ी विया, असांखे मिलिया कोन। असीं ॻोठ सॼा फिरी फिरी तूं छा था चवनि, छाजे करे कोन? के पैसो बंदि आहे, के डिवाटू बसेरी भॼी वई आहे, डिवाइसूं छाजे लाइ बंदि? हलाए के पैसो हले कोन थो, बंदि थी वियो आहे। अच्छा, कल शाम जो भुखिया वेठा न, जे 4 ॾींहं थिया मुंहिंजे घर में का शइ कोन्हे, असीं हिते रुली असीं वेही वेही सुबुह खां असां चाह न मानी खाधी आहे, मूं त असीं हिते अचूं चवंदा हलनि कोन था, मथां खां डिवाटूं बंदि आहिनि। असां ग़रीबनि कहिड़ो ॾोह कयो, असांजे घरनि जी हालत ॾिसी पोइ असांखे चवनि असांजे घरनि